रजनी ए, ए रजनी। ए, के हो गया माँ? आ बेटा, देखिए, कित मर रही है वा। ये लत्यां पै घाम आ कै न देखिए, इनका रंग भी उड़ जाएगा। तो मन्ने के कह है, उसने बोल। सै कित वा? मन्ने के बेरा कित जा रही है, मैं तो अपने घर जाऊँ, मैं तैयारी करण लाग रही, मेरे पे इतना टेम कोनी उसके पीछे पीछे फिरने का। घरां जा है? हाँ, रक्षाबंधन आ गई ना। हाँ। तो राखी बंधवा आऊंगी। और मेरा भाई एसी कह है कि तने एसी दुआ दूंगा मैं। आ बेटी, लाग तो रहे, के करेगी एसी का तू? तो माँ, मेरे ही कमरे में तो लग रहा है, या तो तेरे कमरे में लगवा दूंगी या फिर बैठक में लगवा दूंगी। ए बेटी, मेरे में तो रहण दिए, झुड़ जाऊंगी मैं कित उस एसी की हवा में। तो ठीक सै, फिर बैठक में लगवा दूंगी। क्यों खर्चा गेरै सै उनका बेटी, रहण दे न तू। ए, कित्ते खर्चा कोनी, तने बेरा है, मेरे भाइयों की आदत सै, बिना दिए डटे ही कोनी वे। न्यू कर। या तो वे एसी देंगे या फिर किमे टूम गड़वावेंगे। तू एसी की टाल मार के दूसरी ए चीज लिया ना फिर तू, जो जरूरत हो। मैं और किम्मे कहूंगी ना, वे और किम्मे भी दे देंगे। तू नू बता क्या चाहिए? ए बेटी, मैं तो के कहूँ, जो किमे दे, वो ले आइए। ठीक सै फिर, तू भड़क ना लेवे। एसी तो वे अपने आप कहवे थे, अर पजेब मन्ने कह दी, पूरी 15 तोले की कही है। ए बेटी, जिस दिन मेरे बेटे के माथा चावण लाग गए ना, उस दिन मैं गंगा जी सी नहाई गई। तेरे घर क्यां के तै गेल्या जोड़ मिलके म्हारे तो मौज होगी। इसे भागवान घरआले मिले हैं। एक या आके खड़ी होगी, जांते जांते इसका थोपड़ा देखणा जरूरी था यो? आए, तने दिखे नहीं, ये लत्ते सूखण लाग रहे, भीतर के धर के भूल रही है तू? माँ, मेरे ध्यान में कोनी रही। तेरा ध्यान तो खाणा खाणा रह है, यो काम करेंगे तेरे घर के आके। असल में वे के काम करेंगे? उन्हांने कदे काम करा हो तो अपना घर बना लेवे, तने किमे दे दे, लेकिन ना, नंगड़ घरां की है। दीदी, घर के तै जाण की जरूरत नहीं है। आपने जो कुछ कहनी है ना, मेरे तै कह लो। फिर गलत क्या है, हैं? आवे जब न्यू थैली में घाल के ने एक सूटड़ी खड़ी हो जा तू आण के ने, कदे सासू का जाणे ना कोई न्यू अक बे घर में है, इतना ठाडा ब्योंत मेरा, तू इसे माथा चोला लाग गया ना मेरे छोरे का उस दिन, उस दिन मेरे फूटे थे। एक बात बता माँ, के तिल ताग्यां ते रिश्ते चाले? हाँ, चाले है। गाम गली में मुंह दिखाणा पड़े लोगां तै लिकड़ के। ठीक, असल में थारा किमे सै कोनी, थमने के बेरा लेण देण के होया करे। इसके पीरिया ने देख। बात ना जीजी, मेरे माँ बाप ने मेरे तै संस्कार दे रखे। ओहो। और वो बहुत बड़ी बात है। कौन से संस्कारां की झोली भरे हांडे है तू? जिन तमातरी मैं सेवा करूँ हूँ ना, आज के टाइम में इसी बहू आवे है जो गाल में खड़ी नचावे है, गाम ते ही तमाशा दिखावे है। तू धमकी दे है? रोटी नहीं देते। धमकी दे है? मैं धमकी कोनी देती माँ। ये तो माँ जबान भी घणी निकड़ गई। इतनी तो तेरे बाबू की भी ना होती मने, तेरा बाप फौज में बैठा है और उड़ै भी सांझ ने फोन करके न्यू कहेगा, "रोटी खा ली?" तू, हैं? माँ, किसने बताण लाग रही है तू? इनका एक टाइम का चून तो मिलदा कोनी। और पाछे न्यू तेरे मामा का ब्योंत देख ले, गाड़ियां पर गाड़ी अड़ रही है। सही कह बेबे, हमने तू ए पाल कै आई है, म्हारे घर में सारे मेरे आगे ना इस चोंच ने बंद रखा कर, ठीक? तेरी औकात कोनी कि तू मेरा सामना कर सके। आई बात समझ में? क्यों अपना दिमाग खराब करण लाग रही? हो ले तैयार। और हाँ, अड़ै भीत बन के खड़ी होगी, इन लत्यां ने तार कर धंधा कर ले। काम तो माँ मैं सारा कर लूंगी, पर राखी पे तो मन्ने भी जाणा है। आपने बेरा साल भर का त्योहार है, और मेरे भाई मुंह पाड़े बाट देखे हैं मेरी। तेरे भाई बाट देखे हैं तेरी? ओहो, चांदनी तू, तेरी ए बाट में देखेंगे। बोल बाली बैठी रहे, कित्ते जाण की जरूरत ना है। इतने का तो तू भाड़ा ला के आण खड़ी होवेगी। देणा ना लेणा ना, जागी अड़ै तो पहुंची बांधणिया। माँ, पिछली बार भी ना जाण दिया आपने। फिर के बात होगी? हाँ तो कोई बात ना, मन्ने पाउचियां के पीसे ना चाहिए, मैं तो अपने भाइयां के नाड़ा बांध के ना आ जाऊंगी। और 10 रुपये का गुलदाना का प्रसाद ले जाएगी माँ, मन्ने कुछ ना चाहिए, बस मन्ने भेज दो, मन्ने मेरे भाइयां तै दूर ना करो। मैं नाटगी ना, ऊपर का होकर जागी। और दोबारा मत बोल्या कर मेरे आगे, एक बार नाट जा तो सुन लिया कर और काम कर ले बस। पर माँ, आपका भी तो भाई आण लाग रहा है, के आपका जी नहीं करता? आप मन्ने मेरे भाइयां तै क्यों दूर करो हो? तेरा भाई क्यों ना आ जाता फिर? इतनी ये बात है, तन मेरे भाई की तुलना करेगी अपने भाई ते? वाह बात कर रही हूँ। देखिए, आवेगा जब के केले आवेगा, और मैं आवां जब गले सड़े एक दर्जन केले लटका के आ जावांगे, जनवाड़ा मौका ने आवे हमारे। मान सम्मान के तो माँ 10 रुपये बहुत हो। तो मन्ने शिक्षा मत दे, और हमने इतने 10 रुपया की जरूरत को ना, मेरा ठाडा घर भरया है। और तू न्यू करे, हमने तो एक मजदूर की तरियां रख रखी, काम कर तू अपना आराम ते। ठीक सै? कुलछणी, मेरे छोरे की बातां पर मजबूर थी, मैं तन्ने ले आई ना, मैं तन्ने बड़न दे के भी राजी कोनी इस ढूंढ में। आऊंगी भाभी। हाँ, मैं न्यू सोचू थी मेरी नणद आ जाए, वा इसी आओगी खड़ी खड़ी एक आध घंटा, पहले वा पोंची बांध जाए और फिर मैं आ जाऊँ। हाँ भाभी। ना, ठीक सै। सुना है के? ठीक है तो भाभी, पाछे बात करूँगी। ये जा हैं, फोन ले जाएंगे। राम राम। समझदार तो बहुत है म्हारी लुगाई। क्यां तै, किमे गलती होगी? पहले ही बेरा पाट के फोन लेण आया हूँ। तो फिर मन्ने बेरा नहीं, आप बाहर जाओगे? के करां भाई? गुंजन धोरै फोन कर दे, बुला ले उन्हें रक्षाबंधन पे। रेखा, तन्ने बेरा तो है, बार बार गाई तो गार होवै है। किसी उसकी सासू सै, किसा उसका सुसरा। सासू ससुरे तो इसे हैं, पर तम भी तो भाई हो, अर उसका के लहू ना बळता होगा? दुनिया की छोरी अपणे अपणे घरां जांगी पोंची बांधण, उसकी भी तो नणद आती होगी, उसका लहू नहीं जळता अक मैं भी अपणे भाई भाभियां कै पोंची बांध के आऊं? कर लूँगा फोन करके बात, जै आ जाएगी ठीक, नहीं तो फिर आपां चाल पड़ांगे, और के करां। हाँ, चालांगे। छोरी नै न्यू कोनी रहण द्यां, अर थारी कलाई भी सुन्नी रह जाएगी न्यू तो। अर मैं न्यू कहूँ थी, बारिश होवै है ना, तो उस कूण में कै निरा पाणी पड़ै है, उसनै ठीक करवा दो नै, सारा सामान खराब हो जा है। करवाऊंगा, एक बार थोड़ा पैसा का जुगाड़ कर लूँ, मेरा त्योहार टप जा है। तो इतने कट्टे ला दे उड़ै। ऊपर? हाँ, थोड़ी पाणी में बचाव रह जाएगा। चाहे वा पन्नी नहीं आया करे एक, वो जिसमें का पाणी ना पड़े, वा देख ले भाई। अर मैं उनकै चिणाई लाग रही है, माटी ल्या राखी है, तगार बणा राखी है, एक माटी का तसला ले आऊंगी। मैं या बात कहूँ था, माटी कोनी, उन्नै न्यू कह दी, थोड़ी सीमेंट दे दो ना, कट्टा या पन्नी गेर के ऊपर तै सीमेंट गेर दूंगा। फिर ऊपर छात तो कच्ची अपनी, सीमेंट जच जाएगी? उस जगह पर तो जम जागी, बाकी देखांगे, कट्टा गेर के गेरांगे, सीधी थोड़ी गेरांगे। ठीक सै, देखां, हैं तो वे इसे, नाक चढ़ावेंगे, पर करूंगी कोशिश, देखां जै दे देंगे तो। देखूंगा, जै आज सेठ नै रपिये दे दिए ना, तो फिर छोरी खातर भी किमे ल्याणा पड़ेगा, ल्या के और फिर चालांगे आपां। कोशिश करियो, वा ही आ जा। उरे? हाँ। फिर बटेऊ भी आओगा गैल। हाँ, अपणा तो घर भी इसा कोनी, खाट भी टूटी पड़ी है। ना, मैं न्यू कह दूंगा छोरी नै कि तू है ना, न्यू कह, 2 घंटा खातर जा के आऊँ मैं, खड़ी खड़ी आ जाएगी, अपणा ले जाएगी किमे तिल धागा अर पोंची बांध जी। थम ले आइयो। मैं ले आऊंगा जाके, है ना? सही रहेगा। फिर मेरी भाभी भी न्यू कहवै थी अक आ जियो। बाबू कित सै? मन्ने के बेरा बाबू, मेरी ना बताई आपने। तेरे तै आज तक नाट्या हूँ मैं न्यू कह मेरी ना बताई। भाई त्योहार है, जाणा तो पड़ेगा, एक बार वो निपटा देंगे, फिर उठै चाल पड़ांगे। आप भी चालियो गेल्यां। मैं तो क्या करूँगा? आपके बिना ना जाऊँ मैं। कोई ना, सोचांगे। बाबू रोटी खा गया था? ना। कोनी खा गया? अब बाबू पक्का ना उठै प्लाट में लाग रहा है लकड़ियाँ, मन्ने बेरा है। आप बोल दो, मैं बाबू कै रोटी घाल दूंगी। कहूँ। ठीक है। लो। इस तै बड़ा बर्तन कोन था और? पर आप ए बार बार रुक्के मारण लाग रहे थे, आप तै सबर ही कोनी होया, जाते ही ले आई मैं। तो गिलास भी हुआ करें ना। बैठ जा। अरे एक नू बता, तेरे पै सूट साट कोनी के और? ये पुराने गाबे पहरे जा? कोनी, घरां जाऊं जब लेके आऊंगी। अच्छा, मतलब घरां जागी, फिर तू उड़ै तै सूट लेके आओगी, आड़ै किमे दुआंदे कोन तन्ने? मेरे समझ में कोनी आ रही एक बात सुना। के समझ में कोनी आ रहा? निन्ने थारी माँ गाली गलौच, मेरे माँ बाप के ताने, फिर आप दोनों तरफ तो लुगाई की उम्र हो जाए, हर चीज उसने समझनी पड़े। लुगाई ने कोई कोनी समझता। इब राखियां का त्योहार है, अर मन्ने म्हारे घरां जाणा है। अर देख, मैं तेरी माँ कै आगै हाथ जोड़ जोड़ के कहण लाग रही हूँ, मन्ने एक बार मेरे भाई धोरै जा आण दे। तो फिर रोवै क्यां तै है? अर माँ के बोली? बोलण की थी, नाटगी। तो फिर मैं के कर सकूं इसमें? जद माँ ही नाटगी, तो मैं तो उसके ऊपर का कोनी हो सकदा। या तो मन्ने बेरा थी, आप तो बताया ना बताया, बेकार है। सात फेरे लेकर आ रही हूँ आपके लिए। अपना घर छोड़या मैंने, हर दुख सुख में साथी हो आप मेरे। आप मन्ने नहीं समझोगे तो और कौन समझेगा? तो समझण तो लाग रहा। कित समझण लाग रहे हो? यो समझणा है के? तो तू ना जावे, तेरे भाई ने बुला ले, वो बंधवा जाएगा राखी। जरूरी है तन्ने उड़े जाके बंधवाणी? भाई की तबीयत खराब है, वो आड़े नहीं आ सकता। कित्ते कोनी मरदा, बहाने ना बनाया कर। शुभ शुभ बोलो, भगवान ते डर ले। मेरे एक भाई सै, उससे या बात ना कहवे, तेरे पैर पकड़ूं। पैर पकड़न की जरूरत कोनी। अर तन्ने बेरा है, माँ का आगे मेरी कोनी चालदी। मैं भी किते जाऊं ना, तो उसते बता के जाणा पड़े है कि मैं उड़े जाके आऊं। मेरा दम घुटण लग गया इस घर में, मैं चैन की सांस नहीं ले पा रही। तो मैं क्या करूं? तू बता दे, माँ के ऊपर को हो जाऊं? और बात सुन ले, इस घर में रहना है ना, तो माँ की माननी पड़ेगी बात। मानण तो लाग रही, बस आप मेरी एक बात मान लो, माँ ते बात कर लो। के बेरा मेरी बात उनके दिल पर ठेस पहुंचाती हो, और आप तो फिर भी उनके बेटे हो, आपने कोनी नाटे, करके देखो ना बात। के बात? इस घर में मैं तन्ने सुहांदा कोनी के? घर तै कढवाओगी? जब मन्ने बात करी ना, तो बेरा के कहेगी, रांड का गुलाम हो रहा तू। अर स्याणी बात सुन ले, एक तलाक तै मैं बात ना कर सकदा। कदे कदे स्याणा बोलने में दूसरे की भलाई होया करे। लोग तो बेरा नी के के कहवैं हैं, पर तन्ने बेरा, मन्ने बेरा, पर आप मेरी इच्छा पूरी नहीं करोगे तो और कौन करेगा? अर इन इच्छा ने गुलामी कही जा है, तो फिर यो रिश्ता थोड़ी ना है, रिश्ता तो कच्चा होया। देख गुंजन, मैं समझूं तेरी फीलिंग, ठीक? कोनी लेकिन समझता। मन्ने और भी बतेरे काम है। मेरे तै ऊपर काम होगे के? अरे तेरे तै ऊपर का के मानूं मैं? अपने काम नहीं करूं, खेती बाड़ी नहीं करूंगा, तो इस घर में नाज कड़े तै आवैगा? अच्छा, घर तै काढ दिया माँ ने, के खाओगी तू? हाँ, एक ही बात आप करो, कुछ भी बात हो जाओ, माँ घर तै काढ देगी, रोटी नहीं देवे खाण ने। ये गिलासी पकड़ और रसोई में धर दे जा। पकड़ ले इसने। खड़ी हो ले इब। समझ सकते आप। जबरदस्ती का रिश्ता है, सिर्फ अपने घर की इज्जत के मारे ये सब कर रही हूँ। सारी उम्र ही सुनी, सारी उम्र ही सुनी। जो मेरे भाइयां का नहीं हो सकता, मेरा नहीं हो सकता, वो किसका होगा? इसी इज्जत किस काम की, जो लुगाइयां की आंख में आंसू ला दे। बाबू। पड़ेगा के? के दुखी होए रहो तम, मैं कर लेंदा, ये तो परेशान होए रहो। भाई, ये बालकां ने खिंडा दी। इन पड़ती हांडेंगी। बालक तो कोनी खिंडाऊंगा, एक तो रोटी खा लिया करो टाइम पे, के बीमार हो गए ना, दिक्कत और हो जाएगी। इब आऊँ था मैं, मैं न्यू कहूँ था, गुंजन का फोन आया था, अर वा रोवे थी। रोवे थी? हाँ, उसकी सासू किमे किमे बोली उसते। तो बाबू, होगी होगी बालक से किमे गलती, धमकाए दिया करे बड़े बूढ़े। अर मन्ने फोन लिया ना, मन्ने तेरी सासू ते बात करा, मेरे ते भी टाड़ के बोली, बोले भूखे घरां के न्यू सै, के बेरा के के बोली है। आप ही दोनों चालांगे, समझा के आवांगे उसने। किसने समझा के आओगे बाबू? उसकी सासू ने समझा के आवांगे। वो समधी तो फौज में बैठा है, वो तो आवे कोनी। बाबू, आपां छोरी आले हाँ, आपां समझाण आले के लायक कोनी, आपां सिर्फ उनकी सुणकर रह सकां। समझा करो तुम ये बात। नू छोरी मार करेगी वा तो। मारेगा कौन बाबू, उसके घर की बहू सै वा। एक ने तो गोदी में रखा है और दूसरी ने तोड़ के बगा रखी उसने। बाबू, कोई कोन तोड़े, कोई गोदी में कोन राखदा, सारी बराबर हो सासू खातर तो बहू, ठीक है। इब आपां जावांगे, आपां जाके किमे कहांगे, काल ने छोरी ने दिक्कत होगी, आपां ने थोड़ी होगी। एक बार अपनी सुन लेंगे, फिर आगे, फिर पीछे तै फिर दुखी करेगी, फिर क्या करोगे? आप ही नहीं बोलांगे ना, छोरी ने दुगनी दुखी करेगी। और मन्ने बेरा, मेरी उम्र के आदमी किसे होया करें, किसा स्वभाव हो जाए उनका। और मैं तेरे ते कहूँ हूँ, आप ही ने चालना ही पड़ेगा उड़े। बाबू, आप समझदार हो, आपके मुंह तै ये बात अच्छी कोन लागती। मैं फोन कर दूंगा, मैं बात कर लूंगा, समझा दूंगा। पिछली बार रोला होया था, जिद भी तू न्यूए बोल्या। तो बाबू, मैं बोल्या तो रोला सुलट भी गया था, इतना बेरा होगा आपने। मन्ने जा लेण दे एक बार, मैं इलाज बांधूं उसका बुड्ढी का। बाबू, मैं हाथ जोड़ूं हूँ, आपां ने छोरी का उजाड़ना कोनी, आपां ने बसाणा है। एक तो पहले ही अपने दिन इसे आ रहे हैं, ऊपर तै वाए चीज। जब मैं ढंग तै पैरां पे खड़ा हूँ ना किते, तो मैं बोलण भी कोन दूँ, मजबूरी है अपनी। रोज की रोज तंग करेगी के? एक आधी बार की चल मन्ने मान ली, घरां में हो जाया करे। इब रक्षाबंधन पै आवैगी ना वा, जब वा नहीं आवैगी तो मैं जाऊंगा, जाणा तो सै ए, आराम तै बैठ के बात हो जाएंगी, क्यां खातर भाजम भाज करनी है। मन्ने बेरा सै, उड़ै तू मौसी मौसी करेगा अर वा बोली जाएगी, तू सुणी जागा, फिर उल्टा आ जाएगा। बाबू, जै माँ जिंदी होती ना, तो बराबर में जाके बात कर लेती। मन्ने दिखै वो घर नै आगी ना, तो कित हाथ पीले करांगे दोबारा। अपना इतना ब्योंत भी कोनी कि और किसे का ब्याह देंगे। बस ये बात करके मन्ने भावुक कर दे आई गड़े। ठीक सै, बात कर लिए ताऊ उसतै, मेरी छोरी तै किमे नहीं कहूगी। कर लूँगा, मैं समझा दूंगा। तुम रोटी खा लो, चलो। तन्ने खा ली? हाँ, खा रखी। जिद्दे वो छोरी का नाम आंदे आंख्यां म्ह आंसू ल्यावै है। आ जा इबे। किस तरह बताऊं बाबू तन्ने, मन्ने भी दिखै है, मेरी भाण का उजड़ता मन्ने अच्छा थोड़ी लागेगा। दुखी है, पर कम तै कम बस तो रहा है, बटेऊ तो है, बात तो कर ले, सुण तो ले है। ठीक है, खुश रह जाओ बस वा। तो भाई, 5000 रुपये भेजण की के जरूरत थी? ए बेबे, भेज दिए, अपना काम चला लिया। नू बता, तू कौन से दिन आओगी फिर इब राखी पै? अरे काम चलाण नै काम तो ले चाल ए रहा था, पर या गलत बात है तेरी। कित्ते गलत नहीं है बेबे, भेज दिए मन्ने अपने खुशी तै भेज्या। अर मेरी बात सुण, तेरी भाभी आगे जिक्रा ना करिए। कित्ते ना मेरी भाभी आगे जिक्रा करूं। हाँ, और जिक्र कर भी दूंगी तो कित्ते ना नाटण देवां, क्या है ना, भाभी भी बढ़िया है सै मेरी तो। ए, तन्ने नहीं बेरा बढ़िया का, मन्ने बेरा है, तू पीछे का जिक्रा नहीं करिए, मेरी बात बस इतनी मान लिए, ठीक सै? ठीक है भाई, इब तो जिक्रा करूँ कोनी, पर आगे तै नहीं भेजेगा। ए, कोन्या भेजूं, इब इस बात नै बंद करेगी के ना? इब मन्ने बता, तू कौन से दिन आओगी या मैं लेण आऊं फिर तन्ने? ना भाई, आऊंगी मैं, थारे बटेऊ के गेले आ जाऊंगी मैं। अब आगी के तेरी ननंद? ना, उसका तो मुश्किल ही लागे है, बेरा नहीं आवेगी कि ना आवे। क्यों? ना आवेगी तो हमने राखी पै तो सारे ही आया करां, अब भाण तो अपनी भाई के घर जाया करां। अरे, इसा ए परिवार सै उका भाई, घणा निकम्मा परिवार मिल रहा है छोरी नै कती। ए बेबे, मैं तो पहले नाटूं था, फिर इतने ठाडे घर में जरूरी था हाथ लगाणा? बस जिब तक किसे नै नहीं माननी। सब नू सोचें हैं भाई, अक अपने तै ऊपरले ब्योंत में ब्याह हो, छोरी खुश रहेगी, सुखी रहेगी। फिर भी बेबे, अपने तै नीचा घर देखणा चाहिए। हो गया भाई, तो कर करा दिया, इब के करया जा। चलो, इब के कर सकां, बाकी कोई ना, गलत बात सै उनके ससुराल आळां की, जै ना भेज्या तो मैं। कोई बात ना भाई, ना भेजेंगे तो हम जा आवांगे, हम बंधवा आवांगे पहुंचे। और सब ठीक सै ना? हाँ घर भाई, राजी खुशी। चल, आ जाइए तू फिर, कदे दो दिन के दिन आवे, एक दिन पहले आ जाइए, रह के जाइए। बता दूंगी भाई, मैं रह के ना जा सकती, फिर इनकी रोटी कौन घालेगा? चल देख ले बेबे, फिर भी एक दिन पहले आ जाइए, एक रात रुक कर फिर तड़की बग जाइए। ठीक है भाई। ठीक सै? राम राम। मैं शाम नै मिलूंगा तन्ने। ठीक है भाई। ठीक सै। राम राम भाई। राम। भगवान इसा भाई सब नै दे। तू भी बावला ही है भाई, तन्ने क्यों गाड़ी भेजी है? अरे मैं आई ना जाती, एसी भी आ जांदा बावले। ठीक सै, ठीक है, आ जाऊंगी मैं बैठ के। हाँ, आज ए तैयारी कर राखी है, टेंशन ना ले तू। देख, इसा समझदार मेरा समधेटा है, अर तू उसनै न्यू कह बावला। अपनी भाण नै कती दुखी देख के ना राजी वो। नू तो बेरा है माँ उसनै कि मेरे पै गर्मी बर्दाश्त कोनी होवे। हाँ। नू देख ले, गाड़ी भेज दी, और नू कह रहा मन्ने गाड़ी में रख के एसी भी भेज दिया, ताकि तू जब दोबारा जाएगी ना घर नै उल्टी। इतना तो इंस्टॉल होया पाओगा। ठीक सै, कोई बात ना। उसनै कितनी काल में हो गाड़ी आला लेकर ड्राइवर? बेरा कोनी वो कौन सा गाम है यो, बामला, बामला। हाँ। उरा लिया। उरा लिया। हाँ। कोई ना, इतना न्यू कर, दूध गरम कर दे तू, ठीक सै? माँ, उस पै कह दे ना, करवा देगी। मैं भी कपड़े पहर रखे मन्ने जाण वास्ते, खामखा बिना बात के ये गंदे हो जाए तो और गंदे लागेंगे। अच्छा, दुखी ना हो जिब तू, तू तो खिली खिली सुथरी लागे है। गुंजन! ए गुंजन, अगर सुणती हो तो पकोड़े और बणा दे, चाय बणा दे रे। इस गर्मी में दूध दे देंगे उसे, न्यू कह देंगे, देख अपने छोरी को सासू। दूध कोनी पीता वो शुरू ते ही, उन्हें पसंद कोनी। ठीक है, और वो भेज रखे ना ताऊ वाला चाचा का छोरा। कोई बात ना, कोई सा भी आवे बेटी, अपना घर की मौज दिख्या करे, आए पाछे। ठीक सै, और उसने चाचे वाला छोरा भेज रखा है। बेटी, चाचा आला हो, चाहे ताऊ आला हो, कदे सग्या भाई हो, तो रोल, एक्शन। बेटी, चाहे तो चाचा आला हो, चाहे ताऊ आला हो, चाहे सग्या भाई हो, अपने घर की शोभा तो दिखे है ना। अक देख छोरी का कितना मान सै, कितने बढ़िया घर में ब्याह रखी। तो ठीक सै माँ, कोल्ड ड्रिंक मंगा दे और मावे की बर्फी मंगा दे। चल ठीक सै, कहूँ हूँ मैं। इसने कह दे, पकोड़े तल देगी जल्दी, इतना टाइम कोनी, वो मन्ने आज लेके जाएगा। ठीक सै, देख कितना माया चढ़ रहा है जाण का। अरे इस निरभाग का के, असल जाओ भी तो कित जावे, किमे सै तो कोई ना इसके घर ने। अरे इसका तो भरया पूरा घर है, अपना मौज हो रही है इसका तो। कहूँ हूँ, कर देगी किमे काम। मैं तन्ने सारा टोया। क्यां तै, के टोह पड़ गई थी मेरी? माँ, घर में काम भी तो हो है। फिर मैं क्या कितना दूर जा रही थी, मैं तेरे काका के जा रही थी, वा रश्मि आ रही पोंची बांधण। अच्छा है। हाँ, मखा ले फेट आऊं। मन्ने भी जाणा पड़ेगा राखी बंधवाण तो। फिर तड़के तो बंधवाओगा, आज थोड़ी बंधवाओगा। तो तड़के बंधवा के आऊंगा, वाए तो भाण सै मेरी। हाँ। और? बस राजी खुशी सारा परिवार मौज में है उनका ते। ठीक सै। और मैं न्यू कहूँ थी। हाँ। इब किते बाहर ना जाइए। क्यां तै? वो रजनी का भाई आण लाग रहा है, काका आला छोरा। अरे एसी भेजा उसके भाई ने पोंची बंधाई। तो एसी की के जरूरत थी माँ अपने? बैठक में लवा देंगे, भेज दिया। अगले का चा चढ़ रहा था, उसकी भाण ब्याह रखी है आड़े, शान शौकत बने। ठीक सै भी माँ, एक काम और भी था तेरे तै। बता दे तू भी। वा गुंजन कह थी घर ने जाण की, वा भी आपका भाई का पोंची बांध के आओगी। घणा सपोर्टर बनण की जरूरत ना है, किते ना जाणा उसने। अर जाके न के करके आओगी? क्यां तै माँ, उसका के जी कोनी, अक उसका भाई कोनी, वा भी जा आओगी। नू भी पिछली साल कोनी गई थी वा। फिर ना गई थी तो के शहर सुन्ना हो गया? अर जागी किते 500-700 रुपये बिगाड़ के आओगी। देण लेण ना उनका किमे सै नी नंगड़ां के। माँ, ये तो करे तू फिजूल की बात। ये देण लेण ना अगले का ना है, तो इनमें इसका के खोट सै? बस तो फिर के करेगी जाके ने? और मैं तो उनकी ऊँ भी छाली देख कर राजी कोई ना, वहाँ आम है कि या जावे उड़े, जावेगी जे माथे में तोड़ी गेर के उल्टी आवेगी उड़े ते। ठीक सै माँ, तन्ने की माननी हमारी कदे, जो ये मानेगी। ठीक कहूँ हूँ, आड़ा काम कर लेगी। वा दूसरी जाण लाग रही, उसके भाई ने देख गाड़ी भेजी है अपनी भाण ने लेण खातर। तो माँ, वा जागी तो उसका जी कोनी बळेगा? बळे जागा, दूध तो सूखेगी, हैं? घणा माती मत बणा कर, ऐसे अफसर की बात रखा कर। और मेरे आगे तो तू जबान लड़ाया ही मत कर। मैं तो कड़ै जबान लड़ाऊं? हाँ। मैं तो बस बताऊं था। कह दे उसने, न्यू कह पकोड़े तार ले इतने, बेसन बेसन काढ़ के धर के आ री हूँ मैं स्लैब पे। ठीक सै। हाँ, और किते जाइए मत ना। देख न, यो और एक न्यू लग गया गुंजन आला। पहले नाम लिया ना करते, आजकल के तो छोरे बहुआं के नाम ले दे, बहू छोरे के नाम ले दे, शर्म भाज रही कती है। भाई, रोटी और बना दूँ, चाह तो तने पी ली। ए, तने धक्का चाह प्या दी बेबे। अर रोटी तो मैं खा आया था बेबे कानी। उन्होंने भाई रोटी खा के फिर डगर जी उस बेबे कानी। अच्छा, भाई के बाणा का रोज रोज आवां बावले। मैं तो तेरी खातर बेरा नी के खुआ दूँ और कित बैठा दूँ। मन्ने तो इतनी खुशी हो रही है भाई। कोई बात कोनी बेबे, अगला गेड़ा तेरे कानी खा लूंगा, उस दिन नाट जाऊंगा मैं। ना, नाट क्यों जाएगा भाई, वो भी तेरा ही घर सै और यो भी तेरा ही घर सै। एक बात बता, इस घर में भी मेरी बाण है, उस घर में भी मेरी बाण है, मन्ने कौन रोक सके है? और घरां सारे राजी हैं? हाँ, सारे ठीक सै बेबे। अच्छा। पर मन्ने एक बात समझ में नहीं आई। बता। या तेरी सासू है, ना बोलण का ही तमीज कोनी। वो भाई थोड़ी सी गुस्सैल सै ना, दिल की बढ़िया है, कोई कमी कोनी है उस लुगाई में। सारे गांव में न्यू कहे कि बहुत बढ़िया लुगाई सै। बेबे, मैं पहचान गया आदमी ने, ठीक सै, कौन किस तरह का है, कौन किस तरह का नहीं है। माँ ने मखा राम राम मौसी, बोली, "राम राम।" हाँ, बोल। हाँ, न्यू बोल्या करेंगे। घर ना आया हूँ, मेहमान हूँ। हाँ भाई, राम राम। आजा बेटा, बैठ। चाह बनावां, होका भरां, तेरी बेबे भाई काम लाग रही है, मिल ले। न्यू तो बोलिए कोनी, खाण ने भाजी। हाँ, हाँ। भाई, मैं माफी मांगू। ए, मैं कोनी बुरा मान रहा। जिसा इंसान होगा ना, उसी कही जागी। के उसमें तू होई, अर के मैं होया, अर के अपनी माँ होई बेबे। बात तो तू ठीक कहे भाई, फिर तन्ने बेरा तो है भाई, चलती का नाम गाड़ी है। हाँ, पर एक बात का ध्यान राखिए, तू घरां ना बताइए, ना तो घर के घणे दुखी हो जाएंगे, फिर चिंता करेंगे। मन्ने किमे कोनी बताती, बस हर माँ बाप, हर भाई न्यू सोचे जाए कि म्हारी छोरी ने दुख ना होवे। अर नींद तो मैं भी आड़ै बैठ कर सोचे जाऊँ हूँ। बेबे, जो तेरे बोलां तै अर तेरे विचारां तै, ये घर का माहौल देख के तू मन्ने न्यू लाग्गै घणी दुखी सै। घर आळां ने तो बेरा पाटैगा बेबे, आज नहीं तो तड़कै। कितने दिन छुपा लेगी तू? अर मन्ने लाग्गै है बेबे, जितनी तावली बता देगी ना, उतना ही तेरे खातर फायदेमंद सै। नहीं तो ना जिंदे जी मारैगी या, इसी लुगाई है। अरे न्यू कर बेबे, मैं भी क्यों लेट आऊँ हूँ, तेरे तै भी मिल लिया अर जाऊँ, घर ना काम भी है। ले तन्ने 100 रुपये दे हूँ। रहण दे ना भाई, रुपया जरूरत कोनी, तू आ गया वही बहुत सै मन्ने। किमे चीज कोनी लाया बेबे। पर तू घर ने ना बताइए, बस इस बात का ध्यान रख। चलो कोई ना, कोनी जिकरा करूंगा, तू टेंशन ना ले। ले, 100 रुपये चीज का नाम की ला ले। अच्छा तो मौसी राम राम, मैं चाल्या। रहन दे, छू रखे हैं पां, इतने संस्कार बढ़िया कोना थारे में। के बात मौसी, तम म्हारे तै बड्डे सो, माँ बाप सो, थारे पैर छुआंगे। पां छुआगा, आया जब तन्ने न्यू कोई ना देखी, अक तू जावे कित है, ऊं तो बेशक सग्या ना है, मौसी का तो होगा, हैं? तू खाली हाथ है लानते, न्यू जाणू तो मौका न जा है। ए मौसी, मेरी बेबे कानी आ रहा था, फिर मखा ले छोरी कानी और मिल आऊं, गाम की सै। फिर खाली हाथ आ गया, तन्ने शर्म कोनी आई रे? फिर मैं दे गया मेरी बेबे ने चीजां के रुपये। हाँ, चीजां के। ना देवा मौसी। ना, पीसे किसने दिखे? लेके आवे कम तै कम बालक खातर ले। फिर मंगा लिए, मेरी बेबे दे देगी तन्ने रुपये। तेरे हाथ टूट रहे थे, तेरी बेबे दे देगी। और बड्डी मेड़ में बैठी हूँ ना, के बेरा दिए है कि ना दिए तन्ने, मन्ने के बेरा। इस गांव का चौकीदार कोनी मैं। ले मन्ने दुकान का बेरा होगा ठीक सै। चौकीदार। मंगा लिए मौसी। चौकीदार तो कम भी कोनी। और अगर न्यू आवे ना, तो एक कसौण करण की जरूरत ना है, मेरे घर मत बड़िए आज तै पाछे। ठीक सै? मौसी, तन्ने तो कसूती बड्डी बात कह दी। ठीक कह दी, गलत ना कही। मनहूस सो तम किसे किस्म के। चलो ठीक है मौसी, गलती होगी। हाँ, गलती होगी। कोनी आऊंगा। हाँ, सरक तै जब। एक तो थी खुट्टा ठोक, यो रिसाया आ गया आड़े, दिमाग खराब करण ने। एक बहू है म्हारे तो, सब क्यां का बेरा है, उनके घर क्यां ने भी और उसने भी। अरे या तो एक करम ठोक, खुट्टा ठोक, के के कहूँ उसने, जितनी कहूँ उतनी है थोड़ी। कितना रुपया घलेगी डिस्प्ले इसकी? भाई, ठीक ठाक रुपया में घलती तो घलवा दी, दे दूंगा आराम तै रुपये, 500 रुपये दे दूंगा पहले। ठीक है भाई। क्या ही 500 रुपये दे है? जो फूट गया यार फोन। अच्छा, कति फूट गया कि ऊपर ऊपर का फूट गया? अरे लाइनिंग तो आ रही थी, दिखना बंद हो गया, मैं कम दिखे है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। मन्ने तो गुंजन की घणी टेंशन बन रही है। के बात होगी इब? वो तोड़ करवा दे उड़े तै। क्या का तोड़ करवा दूं? गुंजन का। के? और वो कोनी बसावा, उड़े ढंग की सासरी कोना उसके, वो जीण ना देते बेचारी ने, के फायदा उड़े रह के? मतलब के कहना चाह रही तू, तलाक करवा दूं? हाँ। तेरा दिमाग दुमाग चाल रहा है कि नहीं? दिमाग चालण की कौन सी बात होगी? यार तू न्यू सोच एक बार, अपना ब्योंत के है, उठे तलाक दुआ उन्हें घर न बिठाऊंगा। पहले गांव वाले ताने मारे, बाद में जान तै मार के रहेंगे। तो फिर उस मरण खातर छोड़ दे उड़े? तो मरण की कौन सी बात आ गई भाई? सासू सुसु क्या है करे, तेरे सह कोनी, जब हमारी माँ जिंदा होती तो बेरा पाटता फिर। न्यू ना होया करे, इसा यो बिटोड़ा है, इसे हैं सारे उनके। ठीक सै, छोरी का ऊपर आंसू अर नीचे टूक रहे सै। रेखा, मेरा ब्योंत कोनी दोबारा ब्याह करण का। अर ना मेरे इसी कमाई बैठा देंगे अपनी ने। तो हर चीज खातर पैसे चाहिए। एक सिंदूर की डब्बी ल्यावा ना, उसमें भी रुपये लागे 50। तन्ने तो बात आवे है। फिर किमे राह घाट काढ छोरी का, न्यू के काम चलेगा? के राह घाट काढूं बता? मैं तो भगवान तै याए दुआ करूं, ठीक है, उसका बस रहा, भगवान बस बसाए रखे। तू क्या कह उनके सासरिया ने जाके? मैं इस बात ने समझा समझा के पागल हो लिया। ना तो मेरा बाबू को समझ में आती और ना तेरे समझ में आती। अरे थोड़ा बहुत सोच तो ल्यो यार। सोचण समझण की क्षमता ही खत्म होगी। थाम तो न्यू सोचो, थाम भाई हो उसके, मैं उसकी माँ भी अर भाभी भी, ठीक सै, जिम्मेवारी मेरे ऊपर भी सै। के सोचेंगे गाम राम, अक माँ होंदी तो अपनी बेटी ने दुखी ना राखा हो। तो तै बता दे, मैं के करूं? पैर पकड़ लूं जाके उनके? पकड़, चाहे पाँ पकड़, चाहे धमका, चाहे खुरका, चाहे किम्मे कर। तो मैं कह्या था मौसी ने, पिछली बार गया जब रोला होया था, जब मैं समझाया था, मौसी न्यू कही थी, बेटा, सौ बात की एक बात सै, मेरी बहू है। फिर तेरी बहू है तो न्यू के मारण खातर छोड़ द्यां हम इसने? पहले थारे घर की बेटी थी, म्हारे घर की बहू है। बेटी मेरी या है, सबकी में या है, मैं अपने तरीका से रखूंगी। अपने तरीका तो न्यू ना रख्या करे, न्यू कह, न्यू कोई बहू रखदा देख्या के, न्यू कह कती। देख स्याणी, ज्यादा तो बहस मेरे पै होती कोनी, ठीक है? जाऊंगा सलूमन पे, अगर वा नहीं आई, जाऊंगा जब समझा आऊंगा, जा आगी तो फिर छोड़न जाऊंगा जब समझा आऊंगा। मैं तो न्यू कहूँ, पछताओगे काल ने छोरी किमे सोचगी तो उल्टा सीधा। समझदार छोरी सै वा, उल्टा सीधा कोन सोचे। समझदारी तो धरी धराई रह जाया करे। जब माणस ने इस हद तक दुखी कर दे, अक वा। रोल। एक्शन। समझदारी धरी धराई रह जाया करे, जब माणस ने इतना परेशान कर दे कि उसकी सोचण की क्षमता ही खत्म हो जा। ठीक सै, सब बढ़िया होगा, चिंता ना करे, भगवान पे भरोसा रख बस। भगवान पे भरोसा रखिए, तम ना करिए। इब जावे ना, आगी तो लगे हाथ इन्हें कटवा ले, मैं अकेला लागूंगा फिर। पर दाती ले आऊं? पड़ी है सबकी मेरे पीछे। आजा जब। कस्सी गेल कर दे। ना, ना।